क्या हो जब से पवन सिंह एकदम बीमार पड़ले बाड़ी, काहे कि भैया एकदम लू चला था, गर्मी बा। जब से चुनाव प्रचार एकदम में लगल बाड़ी, जब से भैया मतलब कि भैया 1 महीना से काराकाट में पवन सिंह एकदम दिन रात चौगना कैले बानी, काहे कि भैया एकदम जीते का है, एकदम निर्दलीय खड़ा बानी, तो पूरा एकदम जोर ज़बरदस्ती में लगल बानी। काहे कि भैया जे नया नया खड़ा होवेला तो बहुत मेहनत करे पड़ेला शुरू से। जब से भैया एकदम पवन सिंह एकदम चुनाव में एकदम खड़ा बानी, जब से भैया एकदम तबीयत अभी के दिन में कल तब पवन सिंह की तबीयत खराब हो गई बा। जब से एकदम भैया पवन सिंह के घर वाली जे कि ज्योति सिंह उतर गए बाड़ी एकदम ज़मीनी स्तर पर, जे कि भैया वोट मांगे खातिर, काहे कि निर्दलीय बाड़े और कैंची छाप के निशान भी मिल गए बा। 12 नंबर के एकदम दवाई जा काराकाट के जनता के भैया एकदम पूरा एकदम गली गली एकदम जा के एकदम काराकाट में एकदम पूरा एकदम शोर मच गया बा कि ज्योति भाभी आइल बाड़ी। काहे कि भैया एकदम बहुत गर्व के बात है, जब से एकदम तलाक के बात होल रहे 4 साल बाद एकदम दोनों मियाँ बीवी एक होल बा। और काहे ना हो भैया एकदम पवन सिंह पूरा एकदम आशा बा कि पवन सिंह जैसे वोट मांगा था उनके घरवाली भी एकदम वोट मांग रहे बाड़ी, गली गली गांव घूम के, मतलब कि भैया ग्राउंड रिपोर्ट, मतलब कि घरे घरे जा के पवन सिंह खातिर एकदम वोट मांग रहे बाड़ी। और दूसरी बात यह भैया इखनी सबके पैसा की कमी थोड़ी ना बा, खाली एकदम प्यार की कमी बा। प्यार का चाहिए, खाली वोट चाहिए भैया एकदम। काहे कि काराकाट में भैया हर सुविधा हो एकदम, काहे कि काराकाट के जनता एकदम बहुत दिन से एकदम चाह रहे बाड़े कि पवन सिंह आई हैं एकदम और उनके विजय बनाइए। और भैया काहे कि भैया एकदम जितना भी एकदम बिहार में एकदम जे अर्थव्यवस्था एकदम बिगड़ल बा एकदम वो के सुधारिए पवन सिंह। और ज्योति सिंह भैया एकदम दिखले बाड़ी, काहे कि भैया एकदम जब से पवन सिंह एकदम बीमार पड़ले बाड़ी, ज्योति सिंह एकदम ज़मीनी स्तर से एकदम वोट मांग रहे बाड़ी अपना पति देव खातिर। देखिए भैया एकदम पूरा क्लिप। अगर नया बाड़ी तो भैया हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब कर दीजिए। जय हिंद।